भाई, एक बार की बात, सास की कती चौधर होया करै घर में। न्यू ए उसकै एक बहू आगी नई नई। अपणी बहू तै घर की सारी व्यवस्था समझाते होए कहण लाग्गी, देख बहू, मैं इस घर की गृह मंत्री सूं, अर सेती ए मैं वित्त मंत्रालय भी संभाल्या करूं, अर तेरे ससुर घर के विदेश मंत्री सैं, अर मेरा बेटा यानी के तेरा पति, वो सै आपूर्ति मंत्री, अर मेरी बेटी यानी कि या तेरी छोटी नणद, या सै घर की योजना मंत्री। इब तू बता के तू कौण सा विभाग में जाणा चाहवै सै? भाई, बहू भी चाला ए थी, पड़ते बोली, सासू माँ, मैं तो विपक्ष में बैठूंगी। हाँ। भाई, एक बार की बात सै, रलदू के घर में घणे मुस्से हो रहे थे, अर रलदू परेशान होके शहर में चला गया दवाई लेण। अर जांदा ही दुकानदार तै न्यू बोल्या, रे भाई, मुस्यां नै घणे परेशान कर राखे सैं, कोई दवाई हो तो दे दे यार। दुकान आला नै दवाई दे दी। अर रलदू पीसे देण तै न्यू बोल्या, रे भाई, रे मुस्से मरण तै पाप तो घणा ही लागेगा, पर एक बात बता, वो पाप तन्नै लागेगा अक मन्नै? दुकानदार बोल्या, किसे नै भी नहीं। रे न्यू कुकर? फेर दुकानदार बोल्या, रे बावली बूच, पाप तो जिद चढ़ेगा जिद मुस्से मरेंगे। एक बार एक डॉक्टर बोल्या एक ताई नै, ताई तन्नै इसी दवाई दूंगा, इसी दवाई दूंगा के तै फेर तै जवान हो जाएगी। ताई पड़ते बोली, रे ढेड के बीज, इसा जुल्म ना करिए, मेरी पेंशन बंद करवावेगा के? न्यू ए भाई, एक बाहर का आदमी हरियाणा में आ गया भैंस खरीदण ताईं। अर झंडू के घरां जाके न्यू बोल्या, रे झंडू, थारी भैंस की एक आंख तो खराब सै, फेर भी तू इसके 25,000 रुपये मांगै सै, या तो गलत बात सै भाई। झंडू पड़ता ए बोल्या, रे भले माणस, तन्नै भैंस दूध खातर चाहिए अक नैन में टक्का करण खातर? भाई, एक बै झंडू का छोरा सुंडू उस तै बोल्या के बाबू, मेरी दूर की नजर खराब सै अर तू मेरा चश्मा ल्या दे। झंडू उसनै पकड़ के नै बाहर लियाया अर आसमान कानी हाथ करके नै न्यू बोल्या, ए, वो के सै? सुंडू बोल्या, वो तो सूरज सै। झंडू कती गुस्से में आके न्यू बोल्या, अक भूतनी के, और कितनी दूर का देखेगा? भाई, झंडू नै भूत प्रेतां तै घणा ही डर लाग्या करता। अर मेन सड़क तै उसका गाम करीब 3-4 किलोमीटर दूर पड़्या करता। अर उस्से सड़क पै शमशान घाट भी पड़्या करता। अर एक दिन झंडू नै जाणा पड़ गया शहर, अर आंदे आंदे उन्नै घणी ए वार होगी भाई। अर गाम कानी जांदे जांदे उसका जी लिकड़ता जाण लाग रह्या। शमशान धोरै पहुंचते पहुंचते उसकी इसी कपकपी छूटण नै होगी, कती उसका जणू तो इब्बे मरेगा। अर इतनी हाण में एक बुड्ढा उसकै धोरै आ गया। अर बुड्ढा नै देख के उसकै तै जी में जी आ गया। Our new बोल्या, ओहो, शुक्र सै राम का जै ताऊ तू मिल गया, ना तै डर के मारे आज तो मैं मरे गया होंदा। ताऊ बोल्या, ओहो, रे बेटा, तन्नै क्यां का डर लागै सै? झंडू बोल्या, ताऊ बताऊं, हांसै तै नहीं गा? ताऊ बोल्या, ना बेटा, बता के बात सै? ताऊ, मन्नै भूत प्रेतां तै बहुत डर लागै। ताऊ पड़ता ए बोल्या, हे बावली बूच, यू तो कोरा वहम हो सै। रे भूत प्रेत कुछ नहीं होया करदे। रे तू मन्नै ही देख ले, शमशानां में रहंदे होए मन्नै 300 साल हो गए, आज तक मन्नै तो कोई भूत प्रेत ना दिख्या। भाई, झंडू घणा ए बोदा अर मरियल सा हो लिया। उसतै एक गाम का ताऊ कहण लाग्या, रे झंडू, किमे घी घा खा लिया कर, तेरा गात किमे ठीक सा दिखण लाग ज्या। न्यू सुण के नै झंडू बोल्या, ताऊ रहण दे, मैं घी नै तो तोड़ राख्या सूं। झंडू की बात सुण के नै ताऊ फेर बोल्या, घी नै तोड़ राख्या सै? भाई, न्यू कुकर बणी? झंडू पड़ता ए बोल्या, ताऊ बात न्यू सै, मैं मंडी में घी के पीपे ढोया करूं। मन्नै मेरी माँ तै पूछ्या भाई के माँ, मैं जीवन में आगे बढ़ण खातर किसा के करूं? मेरी माँ नै प्यार तै जवाब दिया के बेटा, पत्थर ले अर सब तै पहल्यां इस मोबाइल नै तोड़। मेरी प्यारी माँ, I love you. भाई, एक बै झंडू खाली कढ़ाई में पलटा मारण लाग रह्या अर एक जणा आके उसतै न्यू पूछण लाग्या, रे झंडू, यो के बणाण लाग रह्या सै? झंडू पड़ता ए बोल्या, बावली बूच बनाण लाग रह्या सूं। भाई, एक बे एक हरियाणवी छोरी फोटो खिंचाण ती चली गई अर फोटोग्राफर तै नू बोली के भाई, मेरी पासपोर्ट साइज फोटो खींच दे अर उसमें मेरी नई चप्पल जरूर आणी चाहिए। फोटोग्राफर भी कती हरियाणवी था, पड़ता ए बोल्या के चप्पल तो आ जाएंगी, पर एक काम कर, तू उकड़ू बैठ जा। Two, three, four. भाई, एक छोरा बाइक पै तै पड़ गया अर उसकी माँ उसनै ठा के डॉक्टर कै लेगी। डॉक्टर नै पूछ्या, "What happened?" उसकी माँ बोली, "मेरा छोरा बाइक पै तै पड़ गया।" डॉक्टर बोल्या, "Tell me in English, please." उसकी माँ भी के घाट थी, पड़ती ए बोली, "My लौंडा गिरौंडा from Hero Honda." भाई, एक बार एक छोरी बड़े स्टाइलिश कपड़े पहर के नै अर सब्जी खरीदण चली गई। सब्जी आळा बोल्या, "क्या लोगी मैडम?" छोरी बोली, "मन्नै देखण तो दे, तेरे धोरै के के सै?" सब्जी वाळा बोल्या, "देख लो मैडम, सब किमे सै, यो सेम ही धर्या।" छोरी बोली, "अच्छा, एक बात बता, यो धनिया किस तरियां दिया?" सब्जी वाळा पड़दा ए बोल्या, "मैडम जी, इन्नै नीचे धर द्यो, यो धनिया कोन्या, पुदीना सै, पुदीना।" भाई, एक बार की बात सै, एक बार एक मुर्दा नै फूकण खातर शमशान घाट पै घणे लोग कट्ठे हो रहे अर चिता में आग लगाए पाछै एक आदमी बोल्या, "अरे, मुर्दे का हाथ तो बाहर ही रह गया।" यो सुण कै धोरै खड़्या झंडू बोल्या, "रै, जिब आंच लागेगी तो आपां नै भीतर कर लेगा।" दोस्तों, कभी भी कोई भी गलती हो जाए तो घबराने की जरूरत नहीं। बस शांत मन से अकेले में बैठ के ये विचार करो कि नाम किसका लगाना है। भाई, एक बार एक टीचर नै झंडू तै पूछ्या के रै झंडू, दो छोरी तन्नै प्रपोज करै, तै तू उनमें तै किस गेल्या ब्याह करेगा? झंडू पड़ता ए बोल्या, "मैं तो जी दोनुआं में कुश्ती कराऊंगा अर जो हारेगी मैं उससे ब्याह कर ल्यूंगा, क्योंकि ब्याह पाछै वा मन्नै कम पीटेगी।" भाई, एक बै ताऊ झंडू नै अपणे घेर में नलका ला राख्या था अर एक पिलूरा भी पाळ राख्या था। उड़ै बहू बेटी पाणी भरण आया करती अर एक बहू नई नई आई थी अर नई बहुआं नै गेड़े गेल नए सूट बदलण का शौक होया करै। अर ताऊ था असली स्वादू। जब भी वा बहू पाणी लेण आंती, ताऊ पिलूरे के ओडे लेकै बहू पै नकल मार देंदा। "रै पिलूरे, रै आज तो जमा लाल सूट गाड़ रह्या सै बैरी। रै पिलूरे, रै आज तो तू काळा सूट पहर रह्या सै।" कई दिनां में भाई बहू कै समझ में आई के यो बुड्ढा पिलूरे नै नहीं, यो तन्नै कह सै। अर भाई उसनै अपणे पति तै कह दी के वो बुड्ढा न्यू न्यू नकल मारै सै। वो छोरा सुण कै नै बुड्ढे धोरै आया अर बोल्या, "ताऊ, तन्नै बहुआं कानी बात मारती हाण शर्म नहीं आंती? तेरी उम्र रह रही सै इन बातां की?" बुड्ढा बोल्या, "भाई, मैं तो इस पिलूरे नै कह्या करता, अर जै तेरी बहू फर्क मान गई हो, तो टाळ कर द्यांगे।" अगले दिन वा बहू फेर पाणी लेण आई, अर बुड्ढा तो कड़ै डट्या जा था। बुड्ढा फेर बोल्या, "रै पिलूरे, रै इसी इसी बात के घरां बताण की होया करै?" भाई, एक आदमी डॉक्टर कै धोरै गया our new बोल्या के डॉक्टर साहब, मेरै घणे दस्त लाग रहे सैं। डॉक्टर भी कसूता माणस था, पड़दा ए न्यू बोल्या, "फेर लाग्गे रहण दे, तन्नै कौण से गोसे पाथणे सैं?" Two, three, four. एक छोरी बोली, "हा हा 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 हा, मेरी एक एक सांस पे लोग मरे हैं।" झंडू पड़ता ए बोल्या, "तो तू कोई अच्छा सा टूथपेस्ट क्यों नहीं इस्तेमाल करती पगली?" भाई, एक बै एक बस में बहुत घणी भीड़ थी। एक ताऊ का पाँ एक छोरी कै पाँ पै पड़ गया। छोरी छोह में आके our new बोली, "रै ताऊ, रै पाँ काट दिया पाँ।" ताऊ पड़ता ए बोल्या, "ये छोरी, इसी भीड़ में आड़ै पाँ ए कटेंगे और के आड़ै प्लाट कटेंगे?" भाई, एक बार एक गाम की छोरी कंप्यूटर सीखण ताई शहर में जाया करती और कंप्यूटर क्लास का टीचर नै उसतै एक दिन खड़ा करके पूछ लिया के डाटा क्या होता है? छोरी पड़ते बोली, "सो सिंपल जी, तेल की शीशी के ढक्कन को डाटा कहते हैं।" भाई, आज की बहू का नारा, मेरा बच्चा सास संभाले और सास का बच्चा मैं संभालूंगी।